हाय गुड मॉर्निंग चला उठा व्यायाम करने की वेध आज तारीख है 18 जुलाई हजार पंचवीस सब रेडी हो ओके भाई हरि राम कृष्ण हरी मैं मेर, मेरे हेल्थ के ऊपर मैं कितना काम कर रहा हूँ बाकी करने की कोई जरूरत नहीं है मैं बार-बार बोलता हूँ हेल्थ के लिए अलग कुछ मत करो क्योंकि भगवान ने इंजन ऐसे बनाया ना भगवान ने इंजन हमारे बॉडी ऐसे बनाई है ना देखो इसमें सब फंक्शन इतने बढ़िया है इतने बढ़िया है खराब हमने किए इस बॉडी में इतने सारे बढ़िया बढ़िया फंक्शन है खराब हमने किए क्योंकि जिसकी जरूरत नहीं थी उसने हमें अंदर डाल दिया हेलो और एक ही और मालूम है इसमें इस एक पार्ट बहुत डेंजर है ये में एक पार्ट बहुत डेंजर है इसका नाम क्या है मालूम है आपको आपकी जीवा आपकी जीप मराठी मतलब आपकी जीभ त्या जिभेला वजन पण नाही ना हाड पण नाही हेलो जिबेला वजन पण नाही ना हाड पण नाही बघा वापर काढली की जिभेचा वापर केला तर जीभ एक मोठा हत्यार आहे जी पपर इर्दिनि चार मास असू शकते तीच जीभ तुम्हाला चार माणसांना उठू शकते हा झाला तुमचा सोशल स्ट्रक्चर परंतु हेल्थच्या बाबतीत वही जीवा आपके साथ टेस्ट के पीछे भागेगी ना टेस्ट के पीछे या पिज्जा बर्गर मोमोज हाँ अभी बरसात बरसात का मौसम है कांदा भजिया हाँ वड़ा पाव इसी के पीछे भागोगे ना तो ये सेहत हंड्रेड खराब होती है हंड्रेड परसेंट इसलिए मैं बार बार तो बोलता हूँ कि भागो वेस्ट होने से बचाना है तो आपका सबसे बढ़िया जो खाना है ना इसे एक मेडिसिन एक दवा दवा समझ के खाओ जिंदगी चेंज हो जाएगी समझ बात जो इडली इी सामी ढोस बहुत सारे लोग तो बोलते बीबी क्या बोली भी? और इस दुनिया में कोई किसी का नहीं है कितना भी प्यार हो बीबी के साथ और डायबिटीज होने के बाद उनको बोलो जरा तकलीफ तकलीफ आज दो इंजेक्शन ले हेलो नहीं नहीं तो खाली कि मैं बहुत प्यार करती ना तो होती ये बोलने से कुछ नहीं होता है। खुद को ही झेलना पड़ता है इसलिए किसी के बातों में मत आओ आपके हित पर काम करो तो सर बंसोड़े सर प्यार ले से होने के बाद कोई लेके ना जाता अंदर कितना भी पेंशन आने दो कितना भी पैसा आने दो पंद्रह दिन बीस दिन पच्चीस दिन लेके जाएंगे लेकिन एक महीने के बाद अरे क्या बुढ़ा है बहुत दर्द दर्द बहुत बदबू आ रही है इसलिए मैं बार बार बोलता हूँ लोग खाली प्यार करते आपके पैसे पर पूरी फैमिली आपके मान सम्मान पर और जब तक आप अच्छे हो ना तब तक आपके अच्छे शरीर पर जब शरीर खत्म हो जाए ना और आपको कुछ डिसऑर्डर में शुरू है तो कोई भी आपके साथ प्यार नहीं करने वाला हमारे साथ रीता मैम उनके लैब में कितने सारे कपल टेस्ट टेस्ट करने के लिए आते वाला सब कुछ कोई बोलता नहीं है मेरे का मत ले लो मेरा ले लो लो मेरा उनको बहुत तकलीफ हो रही है हेलो कोई नहीं बोलता खाली मैं बार तो तो बार बोलता हूँ पहले खुद से प्यार करो इतना प्यार करो ना टैबलेट फ्री लाइफ ओके ये आपके हाथों में इधर उधर मत देखो कुछ बोल सर तभी रिटायरमेंट का एंजॉय लोगे तो कितना सारा पैसा आएगा ना आधा पैसा हॉस्पिटल में आधा पैसा कोई पानी दे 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 जरूरत नहीं है आप भी ऐसे जियो ना एक राजा समान जियो चलो ओके तो, किसी के साथ दोस्ती कर हंड्रेड परसेंट ना हेल्दी बनोगे इनकी भी दोस्ती है मेरे पास ये आलो बाबा आ गए चाय ची लगे चाय चाय चीज चाय 하나님의 성령을 지켜시옵소서 serildi ka मॅडम गीता मॅडम तुम्ही हाताला हात लागले पाहिजे तुमच्या शेजारच्या मॅडमला सांगा सांगा असेल हात सरळ टाईट हात टाईट बाय वर आला पाहिजे पोटाजवळ आणि काठी खाली लागली पाहिजे पायाला આરી ના અંતર સારી जमवतो वेळ लागतो एका दिवसात वजन कमी होत नाही तसं एका दिवसात व्यायाम सुद्धा शिकत नाही माणूस दररोज दररोज थोडा थोडा वेगवेगळा प्रकार ओके रनिंग चालू आहे ओके या नक्की या <उल्पेंस1> કેવો ચેક કરતો પાંચા મૂળ દાખવ ચેરિજ લેવા ઓકે ભાઈ એવું પગ મત કરે તરત લે ભારી સગ આંગ મોકળું આંગ દિવસભર ઓકે રાહત येऊन बघा एकदा अनुभव घ्या पटलं तरच राहा नाही तर दुकवाय 그러면 그걸 다 브라운 색나로만 이제 그걸 가지고 뭐 탁아집 사야 될거같아 I love you I love you, I love you. I love you. Oh, no. uh.

देंगे टिक्का देंगे ऊपर गया ऊपर गया महाराज के ऊपर ऊपर चलो हॉटपॉट में लाइव हो रहा है कर रहे हैं सुन रहे हैं बात हो रही है

अनुमान है कि साल 2050 तक करीब 45 करोड़ लोग मोटापे का शिकार होंगे मतलब ये है कि अगले 25 साल में मोटे लोगों की संख्या ढाई गुना तक बढ़ सकती है यह अनुमान बताता है कि कब तक मोटापा एक महामारी तब तक बन चुका होगा देखिए बॉडी शेमिंग किसी की भी नहीं करनी चाहिए और हम सबको सेंसिटिव होकर इस, इसका मुकाबला करना है लेकिन सेहतमंद रहना जरूरी है इसीलिए हमें आज से ही इसके खिलाफ एक महायुद्ध शुरू करना होगा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी देशवासियों से मोटापे के खिलाफ जंग छेड़ने की अपील कर चुके हैं और उनकी अपील पर एफ ने राज्यों को तेल हो चीनी की खपत कम करने के निर्देश दिए एफ ने देश के सभी राज्यों को केंद्र शासित प्रदेशों को सीधा निर्देश दिया कि वो जनता से तेल और चीनी की खपत को सीधा टेन परसेंट आप दस प्रतिशत नीचे लेकर आइए आप उनसे अपील कीजिए अपील कीजिए कि लोग अपने खाने पीने में नियंत्रण करें तेल चीनी कम करें टेन परसेंट नीचे ला सिर्फ यही नहीं राज्यों से कहा गया है प्रधानमंत्री मोदी ने अपील की थी कि हर व्यक्ति को खाद्य तेल के इस्तेमाल में लगभग टेन परसेंट की कटौती करनी चाहिए हम आपको प्रधानमंत्री मोदी आ, कि मोटापे के खिलाफ जो खान-पान में बदलाव करने वाली अपील थी वो जरा सुन बात आपने खाने में अनहेल्दी फैट तेल को थोड़ा कम करें अब जैसे हमारे सामान्य घरों में महीने की शुरुआत पर राशन आता है अब तक अगर आप हर महीने दो लीटर खाने का तेल घर लाते थे कम तो कम कम से कम दस की कटौती हम हर दिन जितना तेल यूज़ करते हैं उसको दस ये से बचने के बचने में तो टोटल पंचहत्तर किलो होता है पंचहत्तर किलो वजन होता वजन पंचहत्तर असल्यामुळे काय डिसऑर्डर काय त्रास होते तुम्हाला दम चालते वेळेस दम दम लागत असता उठ बसता येत नव्हतं सर असं कुठे गेला तर त्रास असता आणि भरपूर आजार होता okay. सर okay. आता हे अठरा किलो जे कमी केलं त्यासाठी काय न्यूट्रिशन घेतलं तुम्ही सर मी फॉर्म्युला वन फॉर्म्युला टू सिंपली प्रोबायोटिक अफ्रेश ऑन न्यूट्रिशन ट्वेंटी फोर हायड्रेट स्किन बूस्टर रिबिल सगळं खाली सर मी

येस तुम्ही पाहू शकता गोरे सर दर महिन्याला त्यांची ऑर्डर असते मला वाटतं कालच काहीतरी ऑर्डर टाकली तुम्ही आहे ना काल टाकली काय टाकायची सर टाकायची आज टाकणार आहे सर अरे वा आज काय काय टाकणार तुम्ही स्वतःसाठी फॉर्म्युला वन सिम्पली प्रोव्हायटिक फ्रेश मागवायचे सर तुम्ही पाहू शकता रिझल्ट पण आपल्या समोर एवढा चेंज होणं सोपं नाही या पहिल्या बालिका मॅडम आणि दुसऱ्या बालिका मॅडम नंबर वन बघा चेक करा हा रिझल्ट एवढा रिझल्ट एक किलो कमी झालं किलो नाही किती किलो कमी झालं अठरा किलो अठरा किलो कमी झाल्यानंतर तर अठरा किलो सारख पण वजन वाढायला भी खावं लागतं वडा पाव भाव ओके आ, <laughs> <laughs> ना, <इसा> ना, <laughs> ना, ना, तुम्ही खुश आहेत का मिस्तरी कर्क झाला वाटायला तुम्हाला परत ते नाही बरं आहे ना मग फ्रेश आहे तुम्ही नवी करून मिळेल का नंबर वा, नंबर या गुड मॉर्निंग आवाज आवाज कुठलाय गुड मॉर्निंग बोला <स्थिणी> बोला ओके हे त्यांच्या वेलने आपल्याला कमी करायचा अजून पुढे मॅडम फास्ट ओके थँक्यू व्हिडिओ दाखवतो व्हिडिओ बघा फास्ट हायपर आणि एक हायपर थायरॉईडिझम तर जेव्हा हे आपले गलगंड जेव्हा वाढायला लागतात इथला गळ्याच्या खालचा आजार मी त्याच्याने आपण फॅटी खायला चालू करतो एक्सरसाइज नाही होत वर्कआउट आता येतो बोला Uh, सर जस की आपल्याला ह्या uh, सगळ्या फॅटी ऍसिड आपण जे खातो सर त्याच्यात खूप फॅट्स असत तर हे आपल्या इथे गळ्याच्या इथे खाली तो गलगन तयार होतो सर आणि त्याच्याने ही जे आपल्या इथे प्रत्येकाला फक्त लेडीज uh, मध्ये लवकरात लवकर हा प्रमाण जास्त आढळतो कारण लेडीज ही जास्त प्रमाणात विचार पण करते खाण्याचं प्रमाण ऑइली जास्त असतं फॅटी खाते रात्रीचा जो आहार आहे तो सकाळी उठून खाते त्यानंतर ती स्वतः स्वतःकडे मेंटेन ठेवत नाही करत नाही त्यामुळे ना हा थायरॉइड हा आजार होतो दुसरी गोष्ट सर त्यांनी ऑइल ज्यांना थायरॉइड आहे त्यांनी सगळ्यात जास्त ऑइल आणि दुधाचे पदार्थ कमी करायचे त्यामुळे आपल्याला थायरॉइडच जे आहे ते कमी होण्याचा चान्स आहे आणि सर तुम्ही आज जो वर्कआउट घेतला तो एक नंबर बेस्ट आहे सर कारण की इथून जो आपण लिफ जे बाहेर काढतो टंग जी बाहेर काढतो जी बाहेर येते ना आपल्याला पेन होत तर ते इतकंही होणं गरजेचं ती एक्सरसाइज रोज आपली व्हायला पाहिजे एक तर हासण्यामध्ये पाहिजे नाहीतर सरांनी जी आज एक्सरसाइज घेतली त्यामध्ये व्हायला पाहिजे खूप छान एक्सरसाइज होती सर आज मला पण जाणवलं मला चार दिवसापासून घसा माझा पॅक झालेला पण मी आज जेव्हा ओढायला लागली जेव्हा केलं सर तर मला पण छान आज मोकळं झाला आवाज पण क्लिअर झाला सर मला खरंच सर हा थायरॉइड साठी खूप चांगली एक्सरसाइज सगळ्यांनी सगळ्या लेडीजने करावी Okay, uh, thank you, Madam.